केते बार पलि आसलु सीधा कौटी केन्दु पाचला केन्दु केमती लगुच टेस्ट कराहब ना कि हाँ टेस्ट अच्छे ए भाई नहले एते टेस्ट न ये किंदी राफी ना हाँ भल लगुच ना जोड़े खाइबा एटे पकेब बोपा माँ के लगुच पूरा टेस्ट तो एक नंबर कि 2 नंबर एक नंबर फाइनल भाई बहुत दिन पर माने केन्दु पातला केन्दु पड़ी बहुत उड़े भाई काठ नहीं ना जाउछन्ती हो शिव पार्वती विवाह शीतल षष्ठी अनुकूल राणीगुड़ा भाई यात्रा बहुत लोग थे बहुत लोक भाई दंड जेहेतु होता बहुत लोक भाई आउ सब बढ़िया लगा खुशी लगला भाई अनुगुल गोटे राति माने दंड नाच देखा खास खाली चैनल वीडियो माने शूटिंग करियो बोली आस्तिलु ता सहित आउ जने भाई देख आखि तार मिचो मिचो हो सारानी माने फाइनाल आसिक माने टिफिन खाइनी दांत घोषा हैनी ए बाबू जनक बिना दांत घोषा खाऊँ टिफिन बोड़केरा दंड यात्रा माने देखी धरा पड़ी गला ये भावला कहनी बोली सब सब मुई भी अच्छे क्या मना करी 3 जन जाक कई दांत घसी ना बिना दांत घोषार किए नाचर कि कमाल ए भाई आज कौन बही पत्र धरिकी पेन धरिकी पूरा रेडी हाँ पुणी चिरिकी पाठ बोपा माँ पाठ आज खाली दौड़ा रे देख वेरी गुड बहुत सुंदर अत्यंत सुंदर जहा हो पेन धरिकी गाड़ी जाना लेखि जाना पाठ आउ बसी उठिकी पाठ पढ़ा हो सरीगला पाठ हाँ सरीगला ओ मुढ़ी पुणी खाइले रे पाठ टिके मुढ़ी टिके मिक्सचर टिके नाई जी मोरातीरा ना मोरातीरा हाट भाई बढ़िया आलू बैगन टमाटो सारू सब एनएच कोड्रिक एनएच पूरा लगी भाई बहुत भाई भितर देख केमती सब माने पनीपरिया पूरा आसी बैगन टमाटो कखारू प्याज रसुण आंबो भाई केते लोक भाई नहीं जाते भाई आगे धीरे धीरे भाई गोटे साइड रो देखिले ये सब हाट मोरातीरा हाट माछ भी अच्छी भाई ओ भाई रास्ता कड़े माने एनएच उपरे एमती गला बेले एमती रोड खंडे पहाड़ खंडे मिल गाई बलद रास्ता भी जाओ तो देखो तार गोटे मजा अलग नहीं भाई जिंदल रोड भाई गाड़ी पूरा माने बहुत गाड़ी भाई पूरा लाइन में लगी देख जिंदल यपटे राइट साइड जिंदल पाई गाड़ी पूरा माने फुल ये हूँ जिंदल रोड नहीं यपटे सब लाइन रे पूरा लगी गाड़ी बुआ रे भाई एटा हूँ बड़ उठा सबुठ थिला बड़ उठा थिला माने अंतुलिया उगी भितर गोटा अंतुलिया जंगल बड़ उठा थिला सुंदर भाव में टेम्पू पलि आस साई रोल भी पलि आसला अंतुलिया दिन की बहुत बड़ उठा ये हाथी कितु राति आसे माटी उठेला बेला बेसी एवं भी तो आस रास्ता कड़े देख के परिवार सब बिक्री हो
টেকনোলজিয়া এই দেখো পড়েছি এইটা କିଏ କେନ୍ଦୁ ଖାଇଛନ୍ତି କି ନାହିଁ କେନ୍ଦୁ ଖାଇବ ଗାଁ କେନ୍ଦୁ ଭାଇ ଉଣ୍ଟା ଯାଏ ଏମିତି ଦେଖ ସେ ମାନେ ଟେକ୍ନୋଲୋଜି ଦେଖିଆ ଦେଖିଆ କେତେ ପୁରା ଟେକ୍ନୋଲୋଜି ତମେ ଯାହା କରୁଛ ଏଟା ଦେଇଦେଲେ ତ ଫୁଲ ଆଉ ଇଏ ଭାଇ ଫୁଲ ତ ହେଇଗଲା ଆଉ କିଏ ଧରିବ ଏମିତି ଯେ ଏମିତି ସବୁ ମାନେ ଜାମୁ ଯୋଉ ନିଦ ଛାଡୁନି ମୁଁ କେନ୍ଦୁ ଗୁଣ୍ଡା ଯୋଉ କେଡେ ବଡ ଗଛ ଦେଖୁଛ କି ନାହିଁ ଦେଖିକି ନା ରେ ସାପ କଣ୍ଟିଆ ଯାହା ପ୍ରବଳ ଇଆଡ଼େ କେହି ଜଙ୍ଗଲକୁ ଆସୁନାହାନ୍ତି ନା ଆସୁନାହାନ୍ତି ବୋଲି ଦେଖ କେମିତି ବିଛେଇ ହେଇନା ପଡ଼ିଛି ସକାଳୁ ଖାଲି ଯାହା ଏଇପଟେ ଭାଲୁ ଆସୁଥିବ ଖାଉଥିବ ନାହିଁ ଏଇଟା ନାହିଁ ମୁଁ ଏଇଟା ଏବେ ନୂଆ ଜରା ପଡ଼ିଛି ଫ୍ରେଶ୍ ଦେଖ ଓ ମିମି ସୂର୍ଯ୍ୟ ଅସ୍ତ ହେଇଯାଉଛନ୍ତି ସନ୍ଧ୍ୟା ହେଇ ଆସିଲେ ଏମିତି ଗାଁର ପରିବେଶ ଦେଖାଯାଏ ମାନେ ବିଲ ଚାଷ ଜମିର ପରିବେଶ କାଉ ଏମିତି ଗୁଡ଼ିକି ଯିବ ଭାଇ ଯାହା କର ମାନେ ଏମିତି ଏଇ ଯେଉଁ ବିଲ ହୁଡ଼ାରେ ଚାଲିକି ଯିବାର ଗୋଟେ ମଜା ଅଲଗା ମାନେ ଏମିତି ରାସ୍ତା ଉପରେ ଯାଉଥିବ ଧୁଣ୍ଡୁରୁ ନଈ ଦେଖାଯିବ ଏଇ ଧୁଣ୍ଡୁରୁ ନଈଟା ଖାଆନ୍ତି ପୁରା ବହୁତ ଟେଷ୍ଟି ୟାର କାଞ୍ଜି ଯିଏ ଭାଇ ଯଦି ଖାଇଛନ୍ତି କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ କହିବେ ଯଦି ଖାଇନାହାନ୍ତି ନିହାତି ନେଇକି ଆଉ ଖାଇବେ ଟେଷ୍ଟ କରିବେ କାରଣ ଏମିତିକା ଟେଷ୍ଟ ଭାଇ ଗାଁରେ ଭାଇ ଯିଏ ବନେଇ ଜାଣିଛନ୍ତି ଘରେ ଯିଏ ରୋଷେଇ କରୁଛନ୍ତି ଖଟା ପକେଇକି ଭାଇ ଧୁଣ୍ଡୁରୁ ନଈ ବନେଇବେ ବହୁତ ଟେଷ୍ଟ ଆଉ ଏଇ ଯେଉଁ ସିନ୍ ଗୁଡ଼ାକ ଖଜୁରୀ ଗଛ ଥିବ ଖଜୁରୀ ଗଛ ପାଖରେ କି ସୂର୍ଯ୍ୟ ଅସ୍ତ ହେଉଥିବେ ଦେଖିବାକୁ ବହୁତ ବଢ଼ିଆ ଲାଗିବ କେବଳ ସିନ୍ଟା ଗାଁ କିନ୍ତୁ ଚ୍ୟାନେଲ୍ଟା ଆପଣମାନଙ୍କ ଭଲ ପାଇବା ପାଇଁ ଏତିକି ବାଟ ଆସିଛି ଆଉ ଏମିତି ଭଲ ପାଇବା ଦେବେ ବୋଲି ଆକୁ ଆଶା ଫାଦର ବ୍ଲଗ୍ସ ଆଉ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ ନିହାତି ଭାବରେ ଏମିତି ସବୁ ଗାଁର ପରିବେଶ ଆପଣମାନେ ଦେଖିବାକୁ ପାଇବେ କେଉଁଥିରେ ନାଇଁ ଫାଦର ଡଟର ବ୍ଲଗ୍ସ ଭାଇ ଏଇ ଯେଉଁ ସିନ୍ଟା ମାନେ ବହୁତ ବଢ଼ିଆ ଲାଗୁଛି ଯାହା ଯଦି ସ୍କ୍ରିନଶଟ୍ ମାରିବାର ଅଛି ମାରିନିଅ ଭାଇ ପୁରା ପେଣ୍ଟିଂ ଚିତ୍ର ଯେମିତି ବନାଯାଏ ସେମିତି ପୁରା ଦେଖାଯାଉଛି ବହୁତ ସୁନ୍ଦର ଲାଗୁଛି ପୁରା ଏବେ ସବୁ ବର୍ଷା ଟିକେ ହେଇଯାଇଛି ଖରା କାଟୁଛି କିନ୍ତୁ ଗ୍ରୀନ୍ ପୁରା ଚାରିଆଡ଼େ ଦେଖାଯାଉଛି ସୂର୍ଯ୍ୟ ପୁରା ଅସ୍ତ ହେଇଗଲେ ଏ ମଙ୍ଗଳୁ ଆଉ ଦେଖେ ନା ଆଉ ବୋପା ମା ଗୋଟେ ଲୟରେ ତ ପୁରା ଦେଖୁଛୁ ଆଉ ନାଇଁ କି